का हो भौजी, कवना चौकी के आटा खा तारू के दिन पर दिन चिकनाइल जाता रे। का ए देवर जी तहरा बुझात नहीं थे, हमार सैया जी हमारा खातिर एक से एक विटामिन के चीज ला के देवेले, तो हम ना चिकनाई तो का तू चिकनाइब। सुना ए भौजी, लागेला लहंगा महंगा भौजी, झूला के खुला बटाम बा। लागेला लहंगा महंगा भौजी, झूला के खुला बटाम बा। होलिया में जो बना के बोलो कितना दाम बा। होलिया में जो बना के बोलो कितना दाम बा। लागेला लहंगा महंगा भौजी, झूला के खुला बटाम बा। लागेला लहंगा महंगा भौजी, झूला के खुला बटाम बा। होलिया में जो बना के बोलो कितना दाम बा। होलिया में जो बना के बोलो कितना दाम बा। बहुत मासी भैया तो हर दे दे है जेल चाहे फांसी। ऐसे जे करबो देवरू ढेर बहुत मासी भैया तो हर दे दे है जेल चाहे फांसी। पहिले रहे टिकोढ़ायब लागत पाकल आम बा। पहिले रहे टिकोढ़ायब लागत पाकल आम बा। होलिया में जो बना के बोल कितना दाम बा। होलिया में जो बना के बोल कितना दाम बा। ढेर चाहते बोलबो देवरू बढ़ चढ़ के बोली भैया तो हर बोले लगे है बोलिया को बोली। ढेर चाहते बोलबो देवरू बढ़ चढ़ के बोली भैया तो हर बोले लगे है बोलिया को बोली। रंजित तोहार फेरा में बाड़े अशोकत चलत काम बा। रंजित तोहार फेरा में बाड़े अशोकत चलत काम बा। होलिया में जो बना के बोल कितना दाम बा। होलिया में जो बना के बोल कितना दाम बा। स्टूडियो ईश्वर शेखपुरा।